हमर छत्तीसगढ़ के एक बड़े क्रिएटर ला मैं बात करेंव कि बोलेंव कि भैया मोर आईडी के प्रमोशन कर देबे का, तो बोलिस तोर आईडी के प्रमोशन कर दहूँ, लेकिन ओकर मैं कुछ चार्ज लहूँ। तो मैं बोल त संगवारी हो, एकर नाम मयंक खुट्टे अउ एहर फेंकू चंद। कइसे मैं कहत हँव, एकर ऊपर तो मतलब बहुत दिन के नजर रहिस कि मैं एला रोस्ट करँव कहिके। लेकिन चल भाई के का पता सही इंसान होही कहे, मैं एक दिन ला एकर बायो में लिख के रखे हे कि मैं गरीबों का मदद करना चाहता हूँ, मेरे को सपोर्ट करो। अरे भाई, मतलब गरीब ला मदद करना चाहत, तो तोला सपोर्ट करो, मतलब तोला फॉलो करबो, तो जैसे ही फॉलो करबो तो मतलब पैसा आ जाही तोर कन फटाफट, है ना, तो गरीब के मदद करबे, ऐसे टाइप के। मतलब एक फॉलोअर में ओतके पैसा मिलथे, 10-10 हजार, 20-20 हजार, तो तोला फॉलो करत जाबो तो पैसा आ जाथे, गरीब के मदद करत जाबे, है ना, ऐसे काम। अबे मैं सोचे कि गरीब के मदद करना चाहत हे, तो मैं कहें तो चल ठीक है, महूँ कहें कि रात को कहें तो हले मैं मैसेज करके देखें कि भाई 2000 दे, तो 2000 के जरूरत है मोला, बाद में ले लेबे, ऐसे कहें। अब बाद में ले ले भी लेबे कहें ला मैं, हाँ, बता, मांगे नहीं है बिल्कुल एला। ते कहाथे मैं पैसा के मदद नहीं करँव भाई, कहाथे। अरे मैं कहें अब तो एला कइसे किया जाए, मैं कहें पैसा के मदद नहीं करत त गरीब ला मदद, पैसा के मदद का मदद नहीं करत त का के मदद करबे? गरीब आदमी, कोई आदमी हवय गरीब, या कहूँ मेर कोई स्टेशन में कोई भिखारी दिख गे, कोई दिख गे गरीब, कोई जाए, कोई खाए पे नहीं पाते, ऐसे करके मदद करना चाहत ना गरीबों के। तो ओमन के का प्रमोशन करबे कि एला भीख देवा, चाहे एला पैसा देवा, एला मैं प्रमोशन कर सोचे करके कभी, है ना? वही मदद करबे तो वीडियो में, धन गरीब ला पैसा के ही मदद करबे, तो मैं पैसा के मदद नहीं करँव। ले पैसा के नहीं मदद करस, उहू ल छोड़, लिखे तभो ल उहू झूठा ल, चल एक ठा झूठा ला। अब दूसरा झूठा तोला बतात हँव, ओमा ते बायो में लिख के रखे पेड प्रमोशन। अब तोर कन मैं गरीब आदमी हँव, ले गरीब हस अलगे होगे, ते गरीबो लिखो नहीं जाने तोर बायो में, तो महूँ कदारत हँव तोर चक्कर में। तो मैं नवा क्रिएटर हँव, कंटेंट क्रिएटर मैं हँव, अउ तोर कन जहाँ है ना, तो भाई मोर मदद कर देता, त लिखे पेड प्रमोशन। तो पेड प्रमोशन लिखे त कैसे तोर कन मदद मांगे है, बता ना। अच्छा, पेड प्रमोशन पहले लिख दे त तोला पैसा देब लागही मोला, यहू सिचुएशन बनत है ना। त भाई ते कुछ लिखत हस त सोच समझ के लिखे कर बायो में। पेड प्रमोशन तो का काम लिखना जब ते मदद नहीं करना चाहत। त ये कहत हे कि मैं कतनो भी अच्छा काम कर लहा त तोला गलत लगही कहत हे मोला। अउ छत्तीसगढ़ के बड़े क्रिएटर मन आज तक कोई छोटे क्रिएटर के मदद करे हे कहत हे। अउ कहत हे कि मैं कतको भी अच्छा काम कर लहा त तुमन जैसे लोग मन ला, मतलब हमन जैसे लोग हे ते मन ला, तुमन जैसे लोग मन ला गलत ही लगही। तो ते का अच्छा काम करत हस तेला बता, लोगन मन ला चुतिया बनाए काम करत हस। अगर तोला सच में यूट्यूबर बनना है ना, अगर तोला सच में सोशल मीडिया से पैसा कमाना है, तो मोर बात पूरा सुन के जाबे। मोबाइल उठा, वीडियो बनाना स्टार्ट कर दे। साफ साफ तोर वीडियो में दिखत हे कि ते लोगन मन ला कैसे चुतिया बना सकते ला। ठीक है, डिटेल वीडियो वो होही, बाद में भी नहीं भी डिटेल वीडियो बनाता तोर। अगर मन करही तो डिटेल वीडियो बना भी दहा यूट्यूब में अपलोड करे बा। त मैं कहें, तो तै सिर्फ का व्यू फॉलोअर बढ़ाए के लिए ही मतलब ऐसे चोचला करथस, झूठ बोलथस कहें। तो कहाथे, "चल, चल भाई," कहाथे, "आज तक तै ककरो मदद करे?" कहाथे। तो मैं कहें, "नहीं भाई, जब मदद से मैं नहीं करे सका, मोर कन खुद ही पैसा नहीं, तो मैं कैसे हाँ लिखे तोर से तो झूठ नहीं बोला ना मैं, मोर कन जब मदद कर, तै लिखे बायो में, अउ तै वीडियो रोज बनाथस कि मैं गरीबों का मदद करना चाहता हूँ, कोई मदद मांगते 2000 रुपये तो फट के हाथ में आ गए, है ना? अउ गरीबों को मदद करना चाहता हूँ, तोर से तो झूठ नहीं बोला ना। आज जो भी हमन जो अपन शक्ति अनुसार से कोई देथन लेथन ना, बोला हमन तोर से वीडियो बना के नहीं बताना वाला, हमन अपन काम ला करथन, वीडियो जो सही गलत करे तेला वीडियो में दिखाथन। हमर छत्तीसगढ़ के एक बड़े क्रिएटर ला मैं बात करेंव कि बोलेंव कि भैया मोर आईडी के प्रमोशन कर देबे का, तो बोलिस तोर आईडी के प्रमोशन कर दहूँ, लेकिन ओकर मैं कुछ चार्ज लहूँ। तो मैं बोले कि कितना चार्ज लेबे, तो बोलिस कि 5000 तोर एक रील के बनाहा प्रमोशन करहा आईडी के ता। तो भाई मोला लगिस गुस्सा, वही जनता आज तोला बनाए है और वही जनता ल तैं आज पैसा मांगत हस वही जनता के पास। भाई बहुत ज्यादा खराब लगिस। फॉलोअर के घमंड, सब्सक्राइबर के घमंड तोर अपन आप म दिखाबे भाई, जनता ला बिल्कुल मत दिखाबे। अगर जनता चाही ना तो तोला यहाँ से यहाँ तक पूरा गिरा दिही। मदद कैसे करही भाई? अब मान ले जब 5 लाख फॉलोअर है, तो का मैं ओकर कन जहाँ मोर 2000 फॉलोअर है, चाहे 5000 फॉलोअर है, तो मदद कर दे, प्रमोशन कर दे कहीं हम 2-4 हजार प्रमोशन कर दिही वो, ठीक है। अब पैसा तय कर, पैसा जान ले 5000 रुपया तोला ज्यादा लगिस हे, ले ज्यादा भी लग गए, 2-3 हजार रुपया लेते कहत हस, अगर ज्यादा लग गए तो ओकर महीना से कतका है? ये मोबाइल के कीमत कितना है पता है? बोला तो यार 20,000, 25,000, 30,000, लेकिन मोबाइल के कीमत कितना है पता है? तोर सोच से बाहर। यही मोबाइल हा तोला अतना पैसा कमा के दिही, तै सोच भी नहीं सकस। यही मोबाइल से अपन खुद के रिकॉर्ड करबे, "Hello guys, welcome back new video, मैं यहाँ जा रहा हूँ, ये खा रहा हूँ, वो खा रहा हूँ, ये है मेरे पापा, ये है मेरे मम्मी।" बस इतना ही आपको करना है और अच्छे से वीडियो बनाकर सोशल मीडिया में अपलोड करना है। कौन देखी, कौन नहीं देखा, कौन मोला पसंद करी, कौन पसंद नहीं करी, एला छोड़। अगर एक दिन तोर वीडियो में पैसा आना स्टार्ट हो जाही, वही तोर आईडी सर्च करके देखी, जतने का तोर वीडियो देखी, तो उतने तोर व्यूज आही, तो उतने तोर पैसा बनी, समझे? और आज ये मोबाइल की कीमत करोड़ों रुपया, तो कौन कौन सच में तई इच्छा भी कहे कि बहुत पैसा कहे, इंस्टाग्राम में कहे तो वीडियो बनावा, मोबाइल उठावा, तो तई इच्छा कहत हस अभी कि पैसा लेथे। तो भाई अब ओतके मेहनत, 5 लाख फॉलोअर करे होही, 10 लाख फॉलोअर करे हे, कतना मेहनत में करे होही, तोर कुछ पता है? तोर दिन यही बक बक बनात हस वीडियो, तो मैं काय मेहनत है तोर? कैमरा उठा के, है ना? मेहनत कर, ग्राउंड में जा, धूप में खड़ा हो, वीडियो बना, शूटिंग कर, आधा आधा घंटा के वीडियो बनथे बेचारा मन के, ओ अलग कथे मेहनत, ओमा पैसा बनथे। अब बहुत मेहनत हे, एक दिहाड़ी मजदूर ला भी ज्यादा मेहनत हे, बेशक काम में फर्क हे, है ना? अगर ओला तक मदद करके, मदद भी कर दी, 5000 फॉलोअर आ जाही, 5000 फॉलोअर में तोर 1000 आदमी तोर वीडियो नहीं देखे, का मतलब 5000 फॉलोअर आ जाही तोर तक नावा? मेहनत कर ना, फॉलो भाई, मेहनत कर, फॉलो तक कमा। कोई ऐसे आदमी रहे, मतलब तोला अनफॉलो झन कर सके, मतलब तोर कंटेंट ओला खुद ही में ओला लगा अच्छा भा जावे, तो तोला वो खुद अनफॉलो नहीं करे। अतः कहा था कि मतलब ई जनता ह तोला बनाए हे, ई जनता ह तोला गिरा भी दी, ओकर त पैसा मांगत हे कहत हे। त ई जनता ओला बनाए हे, बनाए ला रहे ला, लेकिन वो ओकर मेहनत से बने हे घलो। मेहनत ओकर 90% साथ दे हे, जनता 10%। अब 10% काबर जनता ल कहत हे, तुहुल तक का? काबर जनता तो पूरा फॉलो करे हे, सब परसेंट हे, तभे तो जाके बने हे। लेकिन मैं 10% में काबर रखे हे जनता ला? 90% में, 100% आदमी मन मदद करत हे। कोन आदमी ह मैं इन्फ्लुएंसर बन जावां, बहुत बड़ क्रिएटर बन जावां, कोन नहीं चाहत बता? तैं नहीं चाहत होबे, तब वीडियो बनाथे चाहत हे। अब हो गए तोर फॉलोअर का ओतके, अब हो भी जात हे तोर मेहनत से होथे ना, धन तोला आदमी देख के तो नहीं करत कि चल अच्छा आदमी तो मैं फॉलो कर देवां। तोला फॉलो करही, कोई मोला फॉलो करही, तो मोर वीडियो ला ही देख के फॉलो करही, ओला कुछ सीखे में मिलही तब जाके फॉलो करही। ऐसे तो सबके फॉलो नहीं बढ़ जातिस। तो जनता सब ला नहीं बनावे, जनता वही ले बनाथे जेकर ऊपर कोई ओकर से कुछ काबिलियत रहे, है ना, ओला बनाथे। अतः कहा था कि जनता तोला बनाए, वही जनता भाई, तो वही जनता ओला आदमी ल देख के बनाथे, तोर से ही फेंकू चंद नहीं बनावे कोई, है ना। अब तहे लोगन मन ला चूतिया बनात हस ना ये कि मोबाइल उठावा, वीडियो बनावा, मेहनत ला बता, मेहनत कतका हे तेला, पसीना चू जाही उतने मेहनत हे वीडियो बनाए में। तहे काय वीडियो बनाथे बस, धर के दू दाना ऐसे वैसे करत हस, तो वो तोर मेहनत थोड़ी है। लोगन मन ला ते भड़कात हस, तोला फॉलो करही ना, तुहू चूतिया है, है ना, तोला फॉलो करही ते हा। अउ गिवे करत हस, गिरनारो का माइक दिखात हस, तेरे फॉलो कमाए बा। चूतिया मत बनाओ लोगन मन ला, चूतिया बना ना, तो बाद में गेम ला लेके आबे, गेम ला प्रमोशन करबे। के गेम हो गेम, तुमन सही आदमी नोसने करता है ना।